हेलो दोस्तों, जय जय राजस्थान। आज फेर थारो स्वागत है बहुत सारा दिनां बाद में आपणे ही चैनल हिंदी नोटिफिकेशन यानी कि एचएन क्लासेस पर। तो आज आपां शुरू करांगा जकी आपणी बीच में रेड़ी एमए फाइनल राजस्थानी की क्लासां, जका में आपां एक पेपर के बारे में आपां पढ़ चुके हां। अब दूसरे पेपर की फर्स्ट यूनिट आपां चालू करांगा, यानी पहली इकाई में आपां पढ़ांगा। तो दूसरो पेपर को नाम है थारे आधुनिक राजस्थानी गद्य। जियां कि थे देखण लाग रहे हो स्क्रीन पर, आधुनिक राजस्थानी गद्य है, 100 अंकां को है। अध्ययन क्षेत्र में थाने आधुनिक राजस्थानी गद्य परंपरा को अध्ययन करनो है। 2 नंबर बिंदु है प्राचीन काल की महत्वपूर्ण रचनाओं का अध्ययन करनो है। फिर थाने आधुनिक गद्य विधाओं में निबंध और कथा साहित्य को विशिष्ट अध्ययन करनो है। इनमें थाने पुस्तकां पढ़नी है, बुगचो, तास रो घर, आज री राजस्थानी कहानियां और मेवा रा रूख, यानी कि ये चार पोथियां थाने पढ़नी है। बुगचो है निबंध संग्रह मूलदान देपावत रो, फिर तास रो घर है यादवेंद्र शर्मा चंद्र को, फिर कहानियां है कुछ रावत शाश्वत प्रेमजी प्रेम की संकलित करेड़ी। बीं बाद में है मेवा रा रूख अन्नाराम सुदामा रो। ये इतनी पोथियां थाने पढ़नी है। अब मैं थाने बता दूं अंक योजना, यानी कि जिकी चारों की चारों है पोथियां, बामूं एक एक व्याख्या थाने करनी है और एक व्याख्या 9 अंक की और चारां मूं आई तो कितना हो गया टोटल 36 अंक हो गया। और सारा मूं एक एक प्रश्न आवेगो 16-16 अंक को, यानी चारां मूं एक एक, तो 16 चौका 64 ये हो गया, 36 और 64 पूरा 100, यानी कि पेपर ई हिसाब में होसी थारो। अब थोड़ो और थे विस्तार में जाननो चाहो तो देखो, पहली इकाई में थाने चारां पाठ्य पुस्तकां में एक एक व्याख्या पूछी जावेगी, और बांग अंदर थाने विकल्प देड़ा होसी, यानी सिर्फ एक व्याख्या कोनी आवे, कई व्याख्या होसी, बामूं थाने चार व्याख्या करनी होसी, ठीक है। और 9 अंक की एक व्याख्या होसी, चार व्याख्या थाने करनी है, 36 अंक हो गया। बीं बाद में थारी दूसरी इकाई है बुगचो, मैं थाने बता दियो एक निबंध संग्रह हो, बुगचो है जिकी निबंध संग्रह मूलदान देपावत रो। आलोचनात्मक इमूं प्रश्न पूछसी 16 अंक को, फिर तास रो घर है, बीमूं एक प्रश्न थाने 16 अंक को करनो है, और राजस्थानी कहानियां है, बीमूं भी आलोचनात्मक प्रश्न करनो है थाने 16 अंक को। तो 16 तिया 48 ये हो गया, और ऊपर है जका अलग हो गया, ठीक है। अब आगे और देखो, आ पांचवी इकाई है, इंगा भी स्क्रीन काम नहीं कर रही। आ पांचवी है, इमूं भी 16 अंक होगा, तो 16 ये हो गया, और 48 और 36 पहला बताया, टोटल हो गया 100। अब थाने पाठ्य पुस्तक पहला ही बता दी मैं, बुगचो है, इमूं थे दूसरी पढ़ सको। अब देखो, जकी मैं थाने बतायो कि कहानियां है दूसरे में, यानी पहले में तो सांखला पिंटरा वाला निबंध है बुगचो वाला, मूलदान देपावत का। दूसरे में कहानियां, बे कहानियां थाने सारी कोनी पढ़नी, कहानियां थाने तीसरी, चौथी, 10वीं, 12वीं, 15वीं, 16वीं, बांगा नाम है, जियां तीसरी को मास्टर जी है, फिर गीता रो बावड़ियो है, फिर भाग्य भाग्य विधाता, खजानो, तगादो, करड़ांच, बरसगांठ, संजीवण, राजपूताना, अलेखूं हिटलर, अमर मिनख और सुकड़ीजता आंगणा। बीं बाद में तास रो घर यादवेंद्र शर्मा चंद्र रो, और अभी प्रस्तावित ग्रंथ में यानी आऊं संबंधित भी कुछ और भी थे जानकारी डिटेल में पढ़ना चाहो तो आमूं भी पढ़ सको। तो आज आपां शुरू करांगा, बुगचो शुरू करांगा आपां, बुगचो शुरू करांगा। बीं पहला थे अब कई दिनां बाद ई चैनल पर आया हो तो वीडियो ने जरूर लाइक कर दियो, प्यारो सो कमेंट भी लिखियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं करियो है तो भी जरूर कर दियो। अब एमए की क्लासेस मैं थाने पूरी करा के छोड़ूंगा, तो पूरी सपोर्ट करियो। शुरू करां अब। तो देखो दोस्तों, आज आपां पढ़ांगा सबूं पहला बहुत बुगचो के बारे में। बुगचो के है, एक पोथी रो नाम है, और आ पोथी के है, एक निबंध संग्रह है। मार्कर काम नहीं कर रह्यो है। निबंध संग्रह, ठीक है। और इंग मां कई प्रकार का निबंध है, जका के बारे में आपां आज पढ़ांगा। और सबूं पहला आपां बुगचन लियो है, बियूं बाद में आपां बाकी दूसरी रचना है बे पढ़ांगा, यानी कि कहानियां पढ़ांगा। बियूं बाद में आपां पढ़ांगा जकी बचड़ी है, दो पोथियां और है, बे पढ़ांगा। सबूं पहला आपां बुगचो जकी पोथी है, बिंगा बारे में पढ़ांगा। मूलदान देपावत री लिखीड़ी है, ठीक है। वो एक निबंध संग्रह, यानी कि आपां इंग अंदर एक निबंध पढ़ांगा, ठीक है। कई प्रकार का निबंध है, बे आपां अलग-अलग पढ़ांगा। राजस्थानी संस्कृति हूँ संबंधित हो सके, भाषा हूँ संबंधित हो सके। तो शुरू करां। आपां इमें लगभग आपां पांच निबंध पढ़ांगा। जी, मैं बता दूं थाने, पांच निबंध पढ़ांगा आपां। एक तो आपां पढ़ांगा सुरंगी संस्कृति रा सैनाण। फेर आपां पढ़ांगा राजस्थानी भाषा रा शब्द, अर्थ अर संस्कृति। थे सागे सागे उतारता जाइयो, हो सके मैं PDF बना के ना देऊँ थाने, क्योंकि इस बार बहुत टाइम कम है। एक बार तो मैं थाने जियां पतो होसी कि मैं डिसीजन ले लियो हो और निर्णय ले लियो हो कि मैं यूट्यूब छोड़ूंगा, लेकिन फिर भी कई जना की रिक्वेस्ट आई, बहुत सारा कमेंट भी आ रहा है बार बार, तो मैं सोचूं जित्तो मने टाइम मिले बित्तो मैं थाने देऊंगा एकदम फ्री में। तो सागे सागे थे जियां मैं लिखूं बियां बियां स्क्रीनशॉट लेता जाइयो। मैं थाने बोल बो करूंगा कि अब स्क्रीनशॉट ले लियो, बियूं जद थे स्क्रीनशॉट ले लिया और सागे सागे नोट्स बनाना है। तीसरो निबंध है मानवां रो आंवलो मारग। चौथो है राजस्थानी संस्कृति में वन अर पशु पंखेरू, यानी पशु पक्षी है जका, बांगो के रोल है राजस्थानी लोक साहित्य में। और पांचवों निबंध है, बहुत ही प्यारो निबंध है, सोने सट्टे, यानी सट्टे यानी मतलब बदले में, सोने सट्टे सपूत यानी कि पुत्र। तो ये पांच निबंध है जका आपां आज की क्लास में पढ़ांगा। तो अब इंगो थे पहला स्क्रीनशॉट ले लो इतो, जाकि थाने याद रहे कि आपां ये निबंध पढ़ना है। मूलदान देपावत रा है और बुगचो जकी पोथी है निबंध संग्रह बीं मां ये संग्रहित है और ये एमए फाइनल का है, याद राखियो। देखो दोस्तों, आज सबूं पहला पढ़ांगा आपां सुरंगी संस्कृति रो सैनाण जको निबंध है, वो पढ़ांगा। थाने बतायोड़ो ही है, ओ निबंध है मूलदान देपावत रो है। अब देखो, मैं वीडियो ने रोक रोक के बियूं बाद में के है वो बोर्ड के ऊपर लिखूंगा और बाद में थाने पढ़ाऊंगा, क्योंकि सागे सागे लिखूंगा तो टाइम बहुत लगेगो और वीडियो भी बहुत लंबो बनेगो। तो करके मैं वीडियो रोक रोक के बनाऊंगा और मैं थाने सागे सागे बतावो करूंगा पढ़ के, और थे सागे सागे उतारता रहो या फिर स्क्रीनशॉट लेता रहो। हाँ, तो अब देखो, पहलो आपां बिंदु में पढ़ांगा राजस्थान री अंजस जोग समृद्ध संस्कृति। बीं में देखो, राजस्थान एक सुरंगी संस्कृति रो प्रांत है, थाने पतो ही है, यानी कि एक क्षेत्र है, एक राज्य है सुरंगी संस्कृति रो। अठे री भोम रूपाली है, लोग अठे का रिझाड़ू है और तीज त्योहार रंगीला है, यानी रंग बिरंगा है। इतना बढ़िया अपने त्योहार है, पर्व है अठे का। अठे री भोम माथे मीठी मनुवार है, यानी कि कोई भी अठे आवे, जियां विदेशी पर्यटक हो, स्वदेशी हो या कोई और हो, तो बाने आपां की है बढ़िया मनुहार करां, बढ़िया बांगो स्वागत करां। रंग बिणो हेत है, यानी कि हेत यानी कि प्रेम छिप्योड़ो है। बहुत ही आगे पढ़ांगा। अठे रा मेल मगरां, यानी कि यहाँ के जो महल है या इमारतें हैं, भवन हैं, तीज त्योहार यानी तीज त्योहार, इस प्रकार के पर्व है, उत्सव है, एडा टाडा यानी शादी विवाह है, रीतां पातां यानी रीत या प्रथाएं, सदियां सूं जुड़ी संस्कृति री छटा दिखाळे। इण चावी संस्कृति रो पळको अर भळको आखी दुनिया ने भावे अर लुभावे। अब है दूसरो बिंदु है राजस्थानी तीज त्योहार अर नाच गाणो, यानी आपणे जका तीज त्योहार कियां प्रकार का है और बीं नाच गाणो कियां है राजस्थान को। तो मन लगार काम करणो अठे रा मिनखां री विशेषता है, यानी काम है जको मन लगार करे वे। काम संभालिया पछे मस्ती मांय रहणो कोई आं सूं सीखे। खेत खळां समतां ई त्योहारां रो रंग चढ़े, जको पाछो ऊपरली रुत आयां ठमे। बसंत पंचमी रे टांकणे चंग री थाप माथे थिरके, कबड्डी अर हाड मिरकली रमे। अब थे कमेंट करके बताइयो कि मिरकली किने केवे। आगे है संगीत रो मिठास तो इण धरती री खास तासीर है। मांड राग में केसरिया बालम आओ नी पधारो देस, ईं खातर आपणे कौन सी गायिका प्रसिद्ध है, कमेंट करके जरूर बताइयो। तो मांड राग में केसरिया बालम आओ नी पधारो म्हारे देस गाइजे जणा मन री कली कली खिले। जयपुर उदयपुर री गणगौर चावी है। बूंदी री कजरी तीज और कोटा रो दसराओ नामी है। तो ए जीके का भी प्रश्न है, जका आगे थारा फर्स्ट ग्रेड में काम आवेगा। आ धरती राग अर रंग री धरती है। सुरीला सुरां में मांड री ढाल, केसरिया बालम, रतन राणो, मूमल, ओळ्यूं, सुपनो, कुरजां गीत, इमें री बरसात करे। ब्याह शादी में परनो और जला गीत गाइजे। ये सारा जीके का प्रश्न भी बनेगा और वो निबंध भी थारा बहुत ही काम को है, जको एमए फाइनल में थारो काम आसी। तो जियां जियां मैं पढ़ के इन पूरो कर दूं, स्क्रीनशॉट ले लिया करो। अब आगे देखो, लोक बाजा में मोरचंग, मुरला, नड़, अलगोजो, कमायचा अर सारंगी मोहित कर नाखे। ये सारा के है, वाद्य यंत्र है, थाने याद राखणा है। रावण हत्थे माथे वीरता री कीरत बखाणीजे, ओ जीके को प्रश्न भी हो सके, ध्यान राखणो है। अब तीसरो बिंदु है राजस्थानी री चावी चावी चीज वस्तु, यानी कि के चीजां प्रसिद्ध है आपणे राजस्थान की। तो जोधपुरी बंधेज है वो प्रसिद्ध है, सांगानेरी बाड़मेरी छपाई यानी सांगानेरी बाड़मेरी प्रिंट थे सुण्यो होगो, जैसलमेरी पट और बीकानेरी लोई घणी, लोई यानी ओढ़ण वाली जकी लुंगी हुवे बिने केवे, घणी चावी है। उदयपुर में लकड़ी रे रमतिया रो काम, अब रमतिया केवे खिलौणा ने, जका टाबर जका रम्या करे, यानी कि रमतिया रो काम। बाड़मेर में रोहिड़े रे लकड़ी रे खुदाई रो काम, भीनमाल में मोजड़ी यानी जकी जूतियां होवे बाने केवे, और भीनमाल जालोर में है। मकराना यानी जको नागौर में पड़े। मकराने जयपुर री मूर्तिकला और थुथकारो नाके जेड़ी है। थुथकारो नाके जेड़ी को मतलब है यानी कि जके ने नजर ना लग जावे, इतनी सोहनी है। तो आगे देखो, अब आगे देखो, चौथो बिंदु है राजस्थान रो भूगोल और भौतिक वातावरण की प्रकार को है। तो आ धरती घणी रूपाली है, यानी अलग-अलग रूप है ई धरती रा राजस्थान में। तो इण माथे कठई धोरां धरती है, कठई झीलां है, कठई भाकर तो कठई जंगल इणरो सिणगार है। अठे रा किला यानी कि जका दुर्गां के अंदर किला होवे, मेल मालियां, हवेलियां, झरोखा, तालाब बावड़ियां री छटा निराली है। राजस्थान में पीले भाटे री कारीगरी यानी पीला पत्थर है जो जैसलमेर में पायो जावे। कारीगरी के है पटवां री हवेली, सालिम सिंह री हवेली और झालरा देखी बोकरो, यानी कि इतना सुंदर बनाएड़ा है, जैसलमेर के अंदर पड़ा है। तो वो जीके को प्रश्न भी थारो तैयार होण लाग रह्यो है कि जैसलमेर में के है, पटवां री हवेली है, सालिम सिंह जी री हवेली है, झालरा, ठीक है। बियूं बाद में सरिस्का यानी कि अलवर में पड़े, सरिस्का और रणथंभौर में बाघ निगे आवे, यानी नजर में आते हैं, देखने को मिलते हैं। तो जैसलमेर नेशनल डेजर्ट में गोडावण तिलोर लागे। रोहियां में गो गोयरा, पैणा, निनाण, कलिंदर रमे। कलिंदर एक सांप की प्रजाति है। उसी प्रकार पैणा है, पैणा भी सांप को कहते हैं, जो क्या है, इंसान सोया रहता है तो नाक के पास आके सांस लेता है, तो क्या है, उस प्रकार से लोगों की क्या है, जान चली जाती है, इसलिए इसको पैणा बोलते हैं कि ये सांस को पी जाता है। लेकिन एक्चुअल में क्या होता है कि इसके गले के अंदर कोई प्रॉब्लम होती है जिसकी वजह से इसको ऑक्सीजन की ज़रूरत होती है और इंसान जो सो रहा होता है ये उसके नाक के पास आके हवा लेता है। लेकिन इसमें इस सांप की गलती होती नहीं है वो, क्योंकि ये तो बेचारा क्या है, ऑक्सीजन लेने के लिए वहाँ पास आ जाता है, सांस लेने लगता है, लेकिन इसका जहर है वो इंसान की सांसों में घुल जाता है, शरीर में चला जाता है, जिसकी वजह से इंसान की डेथ हो जाती है। तो गोयरा क्या, ये छिपकली प्रजाति होती है जो बड़ी बड़ी होती है और चोरी वगैरह करने में इनका प्रयोग करते थे पहले लोग, तो ये भी आपको ध्यान रखना है। तो वो है राजस्थान को भूगोल और भौतिक वातावरण। अगलो बिंदु और देखां आपां। अब पांचवों बिंदु है देवी देवता और महापुरुषां री भौम, यानी कि देवी देवता री भूमि है, महापुरुषां री भूमि है। धरती और धर्म रा रुखाळा रामदेव जी, नाम सुण्यो होगो थे, उडू कासमेर में जन्म होयो और रुणेचा मेलो भरीजेगो। गोगा जी हनुमानगढ़ गोगा मेड़ी में, ठीक है, मेलो भरीजे। पाबू जी फलोदी जोधपुर में संबंधित है। करणी माता बीकानेर देशनोक, जाम्भो जी, तेजा जी और दूजे संत महापुरुषां रे थाना मुकामा माथे लाखों मानखो भेळो हुवे। अब देखो, थाना मुकामा रो मतलब के है, यानी कि बांगी जकी समाधि है या बांगा पवित्र स्थल है या जन्म स्थल है, बाने आपां के सकां या मंदिर ने के सकां। तो बठे के है, बहुत सारा लाखों लोग इकट्ठा होवे। नागौर, परबतसर और बालोतरा ओ बाड़मेर में पड़े रा पशु मेला प्रसिद्ध है। लोग रुणेचे री पैदल यात्रा करे, कोलायत में नावे, पुण्य कमावे, लाखों मानखो भेळो हुवे और अनेकता में एकता रो दर्शाव हुवे। अठे रो मिनख स्वतंत्रता रो पुजारी, धरती ने धोकण वालो यानी कि पूजा करण वालो, देश प्रेमी और स्वाभिमानी रह्यो है। पाबूजी, राणा प्रताप और डूंगजी जवार जी रो जस गीतां में गाईजे। सन 57 रे संग्राम माथे आजादी री लड़ाई में राजस्थानी सेनानियां और साहित्यकारां री भागीदारी कम नी रही है। सूर्यमल मिश्रण री वीर सतसई में समय पलटी सीस रो संकेत है। तो आ थाने याद रखणो है कि सूर्यमल मिश्रण की रचना है वीर सतसई। फिर समय पलटी सीस रो संकेत है। बांकीदास आंसिया रो गीत के है, आयो अंग्रेज मुल्क रे ऊपर। और केसरी सिंह बारहठ रा थाने पतो ही है कि चेतावनी रा चूंगट्या आदि किणसूं अछाना है, यानी कि कुण कुण कोन जाणे आने, सब सारा ही जाणे है। अब आगे सुणो, रीति रिवाजां में के है कि सामाजिक रीति रिवाज लोक संस्कृति रो प्रतिबिंब हुवे है। ठीक है, यानी कि रीति रिवाज है, बिंग आधार पर ही आपां कह सकां कि ई समाज की लोक संस्कृति है जिकी के प्रकार की है। सामंती जुग री पर्दा प्रथा, बहुपत्नी प्रथा, दासी प्रथा अब दम तोड़ती दिसे, यानी ये प्रथावां अब खत्म हो चुकी है लगभग, यानी पर्दा प्रथा बहुत कम रही है, कठे कठे रही है, कठे खत्म भी होगी है। बहुपत्नी प्रथा भी खत्म हो चुकी है और दासी प्रथा भी, अब दासी राखण में भी गलत है और इन पर बैन भी है। तो ये सब के है, दम तोड़ती दिसे। परंपरावां और प्रथावां इतिहास री देन होया करे, यानी इतिहास सूं संबंधित है परंपरावां पहला की। लोकमानस में मानता बन जाया करे कि कद जीणो है और कद खुशहाली करनी है, यानी कद आपां ने खुशी मनानी है, कद आपां ने मरनो है, कद आपां ने जीणो है, ये सब। तो लोक प्रचलित दूहो भी है पहला को, तो बीं में के है कि रण चढ़ण कंकन बंधन, पुत्र बधाई चाव, ए तीनूं दिन चाव रा, कहाँ रंक कहाँ राव। यानी एक तो रण चढ़नो, एक कंकण बंधनो और एक पुत्र की बधाई, ये तीनों दिन तो है खुशी मनाण रा। और धर जांता यानी आपकी जमीन जांता, भूमि जांता, धर्म पलटता यानी जब धर्म आपणो जांतो दिसे, पलटतो दिसे, और तिरियां पड़ता ताव, ये तीनों दिन मरण रा है, यानी दुख मनाण रा है और मरण रा है। तो इन प्रकार की आपणी रीति रिवाजां रही है। अब आगलो बिंदु आपां पढ़ांगा। अब आगलो बिंदु है लोक संस्कृति रे बिरवे ने रुखाळणे रो फर्ज के है आपणो, यानी आपणी के जिम्मेदारी बणे है। तो आपां बीं ऊं पहला आपां पढ़ांगा कि के जानकारी है। आपणी साखीणी इण लाखीणी संस्कृति ने हेमाणी ने संभाळ, सुरक्षा और संवर्धन री घणी जरूरत है। इणने व्यवसायीकरण री दूषित वृत्ति रे लारे विकृत होवणे सूं बचावणे रे साथे लोक संस्कृति रे सौदागरां, बिचौलियां री घुसपैठ सूं सावचेत रहणो है। आज घणी जगह निगे आवे के राजस्थानी नाच गाना में फूहड़ लटका झटका चाले, यानी कि अश्लीलता फैलाई जाण लाग रही है। जिण लोकगीतां ने सुण्या मन हर्यो हुवे, उण रो दोगलो अर्थ परोस्यो जा रह्यो है। आपां सगळा ने आपां सगळां रो ओ फर्ज है कि इण रूपाळी और उजळी संस्कृति ने सार संभाळ राखण री चेष्टा में चूक घणी महंगी पड़ेला। तो आज की क्लास इत्ती है आपणी। देखण खातर थारो बहुत बहुत आभार। चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो, वीडियो ने लाइक करियो, कमेंट करियो और दूसरा दोस्त है थारा जका राजस्थानी में एमए कर रहा है तो बां तक भी वो वीडियो जरूर शेयर करियो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। जय राजस्थान, जय माड़भाषा राजस्थानी। मिलांगा आगली क्लास में, आगली क्लास में आपां पढ़ांगा आगलो निबंध।